आवाज दो। हम एक हैं। आवाज दो। हम एक हैं। एक्सप्रेस। भारत माता की जय। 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 बचाओ आंदोलन जिंदाबाद। शाहनोड़िया बाजार बचाओ आंदोलन जिंदाबाद। भारत माता की जय। भारत माता की जय। कटरा एक्सप्रेस वे मुर्दाबाद। कटरा एक्सप्रेस वे मुर्दाबाद। कटरा एक्सप्रेस वे मुर्दाबाद। भारत माता की। किसी से भीख मांगते, हम अपना हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते। साडा हक इत्थे रख। साडा हक इत्थे रख। साडा हक इत्थे रख। साडा हक इत्थे रख। हम एक हैं। आवाज दो। हम एक हैं। गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में रंजीव, इत्थै इसलै छन रोड़ेआ इक बारी फ्ही उस्सै जगह आई गेदा जित्थै 2 दिन पैह्लें इक मसला बने दा हा कि जमीन दी, जेह्ड़ा जम्मू कटरा, दिल्ली कटरा ते अमृतसर एक्सप्रेस वे निकला दा और कन्नै गै सिक्स लेन दा कम्म जेह्ड़ा नैशनल हाईवे 44 दा चला दा। एह्दे तैह्त इ'नें जेह्ड़ा एह् प्रोजेक्ट ऐ, एह्दे तैह्त लोकें दी जमीन बड़ी ज़्यादा एह्दे बिच आई ऐ और एह् एक्वायर बी कीती ऐ, लोकें गी पैसे देने दा प्रोविज़न ऐ। में दर्शको इक गल्ल सनां कि एह् जेह्ड़ा प्रोजेक्ट ऐ, भारतमाला दा जेह्ड़ा बनाए दा, एह्दे तैह्त 26 रोड जेह्ड़े हिंदुस्तान दे बिच बनाए हे, एह् इक पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ, गौरमेंट दा निं ऐ एह्, क्योंकि पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ओह् होंदा जेह्दे च पब्लिक सैक्टर दे पैसे लगदे, ओह्दे बाद ओह् सरकार कोला इक परमिशन लैंदे और लोकें गी इत्थै प्रोजेक्ट बनाइयै दिंदे और उस प्रोजेक्ट चा कमाई करदे। कमाई इ'यां करदे कि जिसलै एक्सप्रेस वे जिसलै बनग, ओह्दे पर जिसलै कोई गड्डी चलग, ओह्दा घट्ट कोला घट्ट 400-500 रपेआ टोल होना। और इक बारी एह् 35,000 करोड़ रपेआ लग्गना इस प्रोजेक्ट पर साढ़ा जेह्ड़ा बनना ऐ। सालो साल जिन्ना चिर एह् प्रोजेक्ट रौह्ना, टोल लग्गे रौह्ने ते इं'दी लगातार कमाई होनी। अरबां खरबां रपेऽ इ'नें कमाने, क्योंकि पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट जेह्ड़ा होंदा, एह्दे तैह्त एह् कम्म होआ दा, क्योंकि एह्दे तैह्त 26 रोड इत्थै बनने हे। एह्दे च जेह्ड़े प्रोजेक्ट न, एह्दा जेह्ड़ा एक्ट ऐ, उस एक्ट दे मताबक अगर इसी ग्रीन फील्ड बनाना हा, पर एह् ग्रीन फील्ड निं ऐ। ग्रीन फील्ड होंदा जित्थै जंगली इलाका, उस इलाके चा एह् रोड कड्ढना हा जित्थै आबादी निं होऐ। पर एह् मता सारा रोड जेह्ड़ा साढ़ा जम्मू च, जम्मू कश्मीर च जेह्ड़ा बना दा ऐ, एह् बना दा इस्सै नैशनल हाईवे 44 दे कोई कन्नै, कुतै उप्पर, कुतै थल्लै, मतलब एह्दे आल दुआलै गै बना दा ऐ। और लोकें गी जेह्ड़ा कंपनसेशन सरकार ते आखदी ऐ, गौरमेंट ने, सैंटर गौरमेंट ने अपने प्रोजेक्टें दा इक कंपनसेशन दा लोकें आस्तै बनाए दा सिस्टम कि चार गुणा सर्कल रेट। पर एह् सर्कल रेट होंदा जिसलै पूरा गै गौरमेंट दा प्रोजेक्ट होऐ। एह् गौरमेंट दा प्रोजेक्ट निं ऐ एक्सप्रेस वे, एह् पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ। और एह्दे बिच, एह्दा जेह्ड़ा एक्ट ऐ, ओह्दे बिच साफ तौर पर लिखे दा, इक ते रीसैटलमेंट करनी, अगर कुसा रिहायशी इलाका आंदा, उ'नें लोकें गी, अगर लोकें दी जमीन आंदी, इक ते उ'नेंगी पूरा कंपनसेशन देना। और कंपनसेशन केह्ड़ा देना? जेह्ड़ा मौके पर मार्केट वैल्यू ऐ, ना कि सर्कल रेट। मार्केट वैल्यू ऐ सर्कल रेट। सर्कल रेट इ'नें बनाई ओड़े दे घट्ट, क्योंकि में उस दिन बी सनाया कि प्रापर्टी डीलरें कन्नै एह् रले दे न, ओह् जिसलै बनांदे न और प्रापर्टी डीलर सस्ती जगह लेइयै ते फिर बाद च मूंह मंगे दामें पर बेचदे न। ते लेकिन इस प्रोजेक्ट दे बिच कोई सर्कल रेट निं होन देना। अगर सर्कल रेट देआ दे न, ओह् बिल्कुल कानून दे खलाफ ऐ। जेह्ड़ा एह्दा प्रोजेक्ट ऐ, इस बाई लाज न जेह्ड़े इस पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट दे, ओह्दे मताबक इ'नेंगी मार्केट वैल्यू देनी ऐ। जेह्ड़ी मार्केट दे बिच पिछले दिनें कुसै दी जगह बिकी ऐ, केह् भाऽ बिकी ऐ, ओह्दा रेट दे मताबक गै इं'दे कोला रेट जेह्ड़ा इ'नेंगी देना, ओह्दा चार गुणा। जेह्ड़ा मार्केट रेट ऐ, ओह्दे कोला जे इं'दी जगह जिदी बी आवै, जेह्ड़ी मार्केट च कोई जगह बिकी ऐ पिछले म्हीने च जां साला च, जेह्ड़ा लेटेस्ट रेट ऐ, ओह्दे कोला चार गुणा बद्ध देना और इं'दी जां रीसैटलमेंट दा पूरा प्रबंध करना, एह् इस कानून दे बिच हा, क्योंकि एह् पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ। में इक बार दोबारा आखा ना, क्योंकि एह् कोई सरकार दा प्रोजेक्ट है निं, एह्दे परा कमाई करनी ऐ गौरमेंट ने। और साढ़े जम्मू कश्मीर च, रेही गल्ल कश्मीर दी, कश्मीर च अगर नैशनल हाईवे बना, कश्मीर च सारे गै जमीन बाग लखाई ओड़ी दी उत्थै। उत्थै टोटली बाग लखाई दी। बाग दा ते एग्रीकल्चर दा इन्ना ज़्यादा फर्क होंदा कि उ'नेंगी करोड़ां रपेऽ थ्होआ दे। साढ़े लोक बेचारे जिंदियां इन्नियां जमीनां आ दियां, रोजी रोटी दा होर कोई साधन है निं। नैशनल हाईवे दे कंढे ते कुसै दी कोई 2 कनाल जमीन होऐ ते ओह् आखदा, "चल ठीक ऐ, में चार दकानां बनी जाङन ते में नैशनल हाईवे दे कंढे बैठे दा, जे मिगी बड़ी गै लोड़ पेई तां में इक 2-4 मरले बेचगा, इक अद्धा थड़ा बेचगा ते चलो, अपना टब्बरा दा ढिड्ड पाली लैगा ते रुट्टी खाई लैगे।" लेकिन इत्थै जेह्ड़ा एह् नैशनल हाईवे अथॉरिटी कन्नै रलियै एह् पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट गै आखगा में इसी, एक्सप्रेस वे जेह्ड़ा कड्ढा दी ऐ सरकार, क्योंकि नितिन गडकरी जेह्ड़े साढ़े रोड एंड ट्रांसपोर्ट मंत्री न, यूनियन, केंद्र सरकार दे, उ'नें बी संसद दे बिच बी इस बयान दित्ते दा, क्योंकि एह् जेह्ड़ा संसद दे बिच बयान होंदा, ओह् मिनट्स ऑफ मीटिंग होंदे, ओह् इक गौरमैंट दी गल्ल होंदी ओह्। और इ'यां बी ओह् बड़े बारी अपनी प्रैस कांफ्रेंस च जां जित्थै बी कुतै गल्ल होंदी ते एह् गल्ल आखदे न कि "पैसा मेरे पास लगाने वाले बहुत हैं प्रोजेक्टों के लिए।" ओह् प्रोजेक्टें आह्ले, पैसा लाने आह्ले इ'यै प्राइवेट कंपनियां न जि'नें अरबां रपेऽ कमाने न और सरकार गी रियाल्टी देनी ऐ। सरकार ने औने पौने धामें पर लोकें, इ'नें गरीब जिमींदारें कोला जमीन लेई लैनी ऐ। अज्ज एह् जेह्ड़ा इत्थै औने दा मेरा मकसद एह् हा कि अज्ज इत्थै एह् जेह्ड़े एह् इक दो ब्रदर न इत्थै छंड रोड़ेआं च, इं'दी जमीन जेह्ड़ी आई दी ऐ, उ'नेंगी उचित मुआवजा निं मिला दा। उस दिन बी इ'नेंगी रेवन्यू अथॉरिटी ने धमकाया हा पैह्लें इक दिन आइयै, और इ'नेंगी बगैर कंपनसेशन दित्ते दे गै आखा दे, "भला तुस कम्म दे बिच अडंगा निं अड़ाओ ऐ।" अडंगा ते अड़ा दे गै निं, एह् आखदे, "साढ़े पैसे देओ पूरे।" क्योंकि एह् जानकार न, इ'नेंगी पता ऐ कि पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ, एह्दे च सर्कल रेट निं असें लैना। जे इत्थै 25 लक्ख रपेऽ कन्नै कनाल दी रजिस्ट्री होई ऐ, ते इ'नेंगी 25 लक्ख रपेऽ दी जगह 395 रेट कैं देना? इं'दा इक इ'यै मतालबा ऐ, और इस मतालबे गी सरकार ने सुनना चाहिदा, क्योंकि जिला कनून ऐ, इस कनून गी लेइयै कोर्ट च बी अग्गें गै केई मामले पैह्लें बी चला दे न, और एमसी मेहता दा इक बड़ा बड्डा मामला जेह्ड़ा सुप्रीम कोर्ट च चला दा हा, ओह्दे च बी इ'यै मसला जेह्ड़ा बने दा। और सुप्रीम कोर्ट दा साफ तौर पर आखना ऐ, और इं'दे जेह्ड़े बाई लाज न, उं'दे च बी इ'यै लिखे दा कि पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट दे बिच इक रीसैटलमैंट होंदा, और कन्नै कंसैंट होंदी। इक बड़ा बड्डा इक पॉइंट होर ऐ, अगर लोकें दी कंसैंट होऐ ते प्रोजेक्ट निकलना ऐ इस एरिये चा, नेईं तां इसी लेई जाओ ग्रीन फील्ड च। अगर ब्राउन फील्ड चा तुसें कड्ढना ऐ ते इसी पब्लिक कंसैंट, ओह्दा कैंप इत्थै कोई निं लाया। रीसैटलमैंट आस्तै इत्थूं दे जेह्ड़े कलैक्टर हे जां डीसी हे जां इत्थूं दी सरकार ही, उ'नें कुछ निं कीता, क्योंकि एह्दे च, इस एक्ट च एह् बी लखोए दा, पब्लिक प्राइवेट एक्ट दे बिच, कि एह् इं'दा रीसैटलमैंट जेह्ड़ा ओह् पैह्लें, ओह्दे बाद इं'दे कंपनसेशन दी गल्ल आंदी। नेईं इ'नेंगी कोई नौकरी, ओह्दे च इक नौकरी दा प्रावधान बी ऐ। छन्न रोड़ें दी गल्ल करां ते अद्धे कोला ज़्यादा बाजार जेह्ड़ा इस प्रोजेक्ट दे बिच आई गेदा ऐ। मते सारे लोक बेचारे डरदे बोलदे निं हैन, क्योंकि जम्मू कश्मीर च और खासकर इत्थै यूटी सरकार दे चलदे चल ना ते इं'दी कोई नुमाइंदगी करा दा इत्थै स्हेई ढंग कन्नै। जेह्ड़े कोई नुमाइंदे सांसद दे लैवल दे हैन, उ'नेंगी होर बड़े कम्म न, क्योंकि उ'नें बड्डे बड्डे कम्म करने न। आम लोकें गी, उ'नेंगी कोई परवाह निं ऐ, क्योंकि एह् गरीब न, इ'नें वोट पाने न, इं'दे कोला वोट उ'नें उसलै लेई लैने न, ओह् उ'नेंगी जाच ऐ। और दकानदार आदमी जि'दी दकाना पर गै रोजी रोटी चलदी होऐ, उसी सैटलमैंट करना, इस प्रोजेक्ट दा इक कानून बने दा, और ओह्दे मताबक इ'नेंगी कंपनसेशन बी मिलना चाहिदा। तां अज्ज एह् जेह्ड़े जतिंदर शर्मा होर इत्थै, में दस्सङ, जेह्ड़े अज्ज क्रमिक भुक्ख हड़ताला पर बेही गेदे न, क्योंकि एह् एक्ट एह् जानदे न। ते एह् हून साढ़े कन्नै न, एह् इत्थूं दे इं'दे भ्राऽ, उ'नेंगी पुच्छने आं, अश्विनी शर्मा होर। अश्विनी जी, अज्ज जेह्ड़ा एह् शुरू कीता, जी सर। ते एह्दे च केह् दिक्खियै तुसें शुरू कीता कि थुआढ़ी सुनवाई निं होआ दी कुतै? सर, साढ़ी कोई सुनवाई निं होआ दी सर, कोई सुनवाई निं ऐ साढ़ी सर। अच्छा। हां जी, हां। अस सारे इ'यै चाह्न्ने आं कि सानूं उचित मुआवजा दित्ता जा, जेह्ड़ा बी ऐ, जेह्ड़ा रेट ऐ। केह्ड़ा रेट? इं'दा सर 27 लक्ख दा रेट ऐ, सर्कल रेट। गौरमैंट दा रेट जेह्ड़ा, में आपूं रजिस्ट्री कराइयै दित्ती ऐ इ'नेंगी। अच्छा। हां, 27 लक्ख रेट ऐ, 27 कन्नै चार गुणा देई ओड़न मार्केट रेट जेह्ड़ी वैल्यू ऐ। एह् आखा दे अस सर्कल रेट नेईं, दिन्ने। कोई सर्कल रेट निं दित्ता कुसै गी, 395 रेट देआ दे। दस्सो अस, पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ। हां जी, हां, पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ सारे। अच्छा। हां, इं'दे इ'नें पैसे कमाने न सर, टोल लैना, सानूं जान थोह्ड़े देना इ'नें उप्पर। आहो। बगैर पैसे सानूं इक गड्डी बी निं चलन देनी साढ़ी इत्थै। इ'नें पैसे कमाने न। अच्छा। इं'दा बिजनेस, मेरा बी एह्दे च शेयर रक्खी लैन 1%, में देने गी त्यार ऐ, लेई जान, मी कोई निं देना कक्ख बी। अच्छा। इ'यां में थुआनूं पैह्लें सनाया कि में जां ते में मरना ते जां में मारना, ते जां फिर लास्ट च मेरा कम्म ऐ जे जिसलै में फ्री ऑफ कास्ट देई ओड़ने, साधु बनी जाना। में थुहानू पैह्लें आखे दा ऐ, ठीक ऐ? ते साधु बनी जाना, क्योंकि जेह्ड़े साधु बनदे ना, उ'ऐ प्रधानमंत्री बनदे। ते में बनना, में बनना हून, में प्रधानमंत्री। जोगी दिक्खी लैओ, में बी इ'यां गै। हां, जेह्ड़े जनानियां खनानियां छड्डी ओड़न, में बी छड्डी ओड़ी दी अपने आह्ली। अच्छा। हां, छड्डी ओड़ी दी इस्सै वजह, क्योंकि चली गेई ओह्, मेरे कोल इत्थै है गै निं कक्ख बी। ओह् आखदी, "तूं तां मिगी रौह्ने टकाना दे", में रौह्ने देना कुत्थूं? मेरे कोल घर निं, घरा मिगी बाह्र आई गेदा, बाह्रा मिगी हून इत्थूं बी कड्ढा दे, तूं हून मिगी उप्परा बी भेजा दे, ते में ते महाराज कुछ ते कुछ करना करना। एह् तुस बाली बांदी जानदे ओ, होर में शरेआम ना में डरदा, में डीसी कोला निं डरदा, ते ना डरदा में एह्दे कोला, तसीलदारा कोला, ते ना में मोदी कोला डरना हून। सिद्धी गल्ल ऐ, एह् भाई जेह्ड़ा मर्जी आई जा, में जेह्ड़ा मरदा ना, ओह् कुसै कोला डरदा। अस इ'यां बी गन्नां चुक्कनियां हून, एह् मिलीटेंट बनांदे महाराज। अच्छा। हां, इं'दे लोकें दे बदौलत ना लोक जेह्ड़े साढ़े, एह् मिलीटेंट बने दे न। एह् लोकें आखदे मिलीटेंट बनाने, एह् लोक मिलीटेंट बनाने मजबूर करदे लोकें गी। आम जो अज्ज तक्कर सानू, में इस पिंड दा लंबड़दार ऐ, एह् अस नुमाइंदे आं इत्थूं दे। अच्छा, सानू पुच्छो इक बंदे कोला, तुस पूरे व्यू लैना, अस कदें उच्ची आवाज कन्नै कुसै नजर कन्नै दिक्खेआ होऐ जां कुतै बोले होन, साढ़ा इक बी बंदा, जेह्ड़े 40 घर परिवार ऐ, इक बी बंदा, बेचारे शरीफ बंदे बिल्कुल, कदें कुसै अग्गें निं बोले। लोक लड़ाइयां झगड़े च आंदे, किश च आंदे, साढ़ा कोई निं आंदा, लेकिन इ'नें सानू बोलने मजबूर करी दित्ता। महाराज, एह् थ्रैट देन लग्गी पे सानू इत्थै आइयै। आए पिच्छू ते थ्रैट पैह्लें। एह् जेह्ड़े इत्थूं दे नुमाइंदे जुड़े दे जां जेह्ड़े कुछ न, एह् कुछ इ'नें जेह्ड़े अपने जिला कलैक्टर न, जां एह् चलो इं'दी गल्ल करां, इ'नें भेजी दित्ता फटोफट। ते महाराज सानू थ्रैट मारेआ, आखदे थुहानू चुक्कियै अंदर गै कराई ओड़ना ऐ। एह् अश्विनी होरें उ'नें अपने जज्बात और अपनी पूरी गल्ल सनाई। में थुहानू सनां कि एह् जेह्ड़ियां कंपनियां आई दियां, एह् इन्नियां पावरफुल न, उप्परा पता निं किन्ने पैसे देइयै आई दियां न और मनदे गै निं कुसै गी। पिछले दिनें बी एह् इक, जेह्ड़ा कुतै समान लेना होऐ, कोई निं दिखदे साढ़े लोकलें गी, भला गड्डी आ दी, नेईं जा दी, केई इ'नें ऐक्सीडेंट करी ओड़े न। और इं'दे पर ना कोई पर्चा लगदा, ना एह् एफआईआर होंदी। पुलिस आह्लें कोल जाओ, एह् जरा शिड़कन बना दे, इ'नें निं चलान करना। आम बंदा अगर मोटरसाइकल आह्ला घरा बाह्र निकलदा बगैर हेलमेटा, उसी झट्ट 1000 रपेऽ दा चलान ठोकी ओड़दे। लेकिन इं'दियां गड्डियां खु'ल्लियां चला दियां, बगैर तरपाला इ'यां समान लेआ दे थल्लै केरदे, लेकिन इ'नेंगी कोई निं पुछदा। एह् जेह्ड़ा प्रोजैक्ट, में थुहानू गल्ल सनाई कि पब्लिक प्राइवेट प्रोजैक्ट जेह्ड़ा ऐ, ओह्दे बारे च गल्ल सनाने आं। होर बी इत्थै साढ़े कन्नै होर लोक न साढ़े कन्नै, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं। एह् लोकल बंदे न साढ़े कन्नै। जी कुलदीप जी, थुआढ़ा स्वागत ऐ। ते एह् सनाओ कि एह् जेह्ड़े इं'दे सपोर्ट च तुस अज्ज आए। महाराज, में मीडिया दी तरफा सारें गी धन्नवाद करना कि तुसें साढ़ी इन्नी सपोर्ट च आए ओ। साढ़ी बाजार दी सब दुकानां जा दियां न और एह् एक्सप्रेस वे जेह्ड़ा ग्रीन प्रोजैक्ट ऐ, उसी एह् ब्राउन च कड्ढा दे न। अस एह्दे बिल्कुल खलाफ ऐ। ऐसा निं होऐ कि अस धरने पर आई जाचै, रोड पर आई जाचै। धरने पर ते आई चुके दे ऐ, रोड पर निं आई जाचै और गौरमैंट गी मुश्कल पेई जा। अस बिल्कुल खलाफ ऐ, एह्दे बल खलाफ ऐ। और छड़ रोड़े दी पूरी बाजार दी दुकानां जा दियां न, लोकें दियां जगह जां जमीनां जा दियां न। कुसै गी 3,95,000 रपेऽ कनाल दा देआ दे न। केह् रेट ऐ? कुछ रेट निं ऐ। कम से कम बी करोड़ करोड़ रपेआ कनाल दा रेट ऐ इत्थै। और 3,95,000 कोई रेट निं ऐ। मुफ्त लै दे। मुफ्त लोकें दी जमीनां लै दे और लोकें गी हरासमैंट कीता जा दा ऐ। और लोक साढ़े इत्थूं दे घट्ट पढ़े लिखे लोक, बेचारे लोक गरीब न और इ'नें दबाया जा दा ऐ। ऐसा निं होऐ कि लोक प्रदर्शन च आई जान और इं'दा बिल्कुल सफाया होई जा। इस आस्तै में प्यार कन्नै इ'नें चेतावनी दिन्ना। अज्ज में बिल्कुल प्यार च गल्ल करा ना, ऐसा निं होऐ कि अस बिल्कुल जोश च आई जाचै और इं'दा बिल्कुल सफाया होई जा। और में अज्ज इ'नें प्रेम भाव कन्नै इक चेतावनी देना कि छन रोड़े बाजार दी इक दुकान बी अगर इं'दी इ'नें नेईं बचाई ते बुरा हाल होई जा, हाहाकार मची अच्छा, जाग। अज्ज जतिंदर शर्मा होर बैठे दे भुक्ख हड़ताल पर, ते क्या अग्गें आने आह्ले दिनें तुस बी एह् बैठने गी त्यार? अस महाराज पूरा समर्थन करगे इं'दा, ऐसी कोई गल्ल निं ऐ। भारत माता की। अच्छा, एह् हे लोकल दुकानदार, क्योंकि इं'दियां बी दुकानां जेह्ड़ियां आवा दियां न, और इत्थै होर बी हैन लोकल समाज सेवक न, इत्थै नेता न, उं'दे कन्नै बी गल्ल कराने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ दीपक राणा ऐ। दीपक जी, एह् सनाओ कि एह् जेह्ड़ा मसला छन्नी च बने दा, क्या एह् सरकार उचित मुआवजा देआ दी जां नेईं देआ दी इत्थै? दिक्खो जी, अगर सरकार उचित मुआवजा देआ दी होंदी, तां अज्ज एह् लोक बेचारे इन्नी ठंड च इत्थै धरने उप्पर निं बैठदे। दिक्खो, इ'नें लोकें दी बेचारें दी मजबूरी ऐ, इ'नें लोकें गी मुश्कलात आइयां न, तां अज्ज बेचारे आइयै सड़कां उप्पर आए न। एह् ऐसे लोक न जिन्ना बेचारे इं'दे दादे पड़दादियां बेचारें मजदूरियां करियै, ध्याड़ियां लाइयै कोई इक इक दकान दा अपना जुगाड़ बनाया हा कि चलो साढ़े अग्गें आने आह्ले दिन जेह्ड़े थोह्ड़े अच्छे होङन। अज्ज गौरमैंट दी ऐसी दमनकारी नीति केंद्र सरकार दी, में आखना कि ओह्, अस सुनदे होंदे हे, कताबां पढ़दे होंदे हे कि अंग्रेज आए हे इक बारी ते साढ़ा देश गुलाम होआ हा। अज्ज अस अपनी अक्खां कन्नै दिक्खा ने, एह् प्रैक्टिकली दिक्खा ने कि अज्ज बी अस गुलाम होई चुके दे आं। क्योंकि ओह् दो अफसर आंदे न कोई, ओह् जेसीबी लांदे न, ओह् तोड़ना शोड़ना शुरू करी दिंदे न। कम से कम पुच्छो जगह कुदी ऐ, मालक कु'न ऐ एह्दा, एह्दा स्टेटस केह् ऐ, एह् लोक केह् चांह्दे न, इं'दे कन्नै कोई तालमेल करो, इं'दे कन्नै बैठो, इं'दे कन्नै कोई गल्लबात करो। अगर एह् लोक अपनी कोई गल्ल रक्खना चांह्दे न ते अज्ज डेमोक्रेटिक देश ऐ साढ़ा, इ'नें लोकें दा राइट बनदा ऐ कि ओह् सवाल जवाब करन। प्रशासन बी इ'नें समझाए, ओह् बी इ'नें दस्सै कि हां जी, अस एह् चीज बना ने आं। एह् लोक बी बेचारे इन्ने जानकार निं ऐ। और दूए जेह्ड़े दिल्ली दी फर्मां आई दियां न, पता निं कु'न आई गेदे न, जबरदस्ती तोड़ी जा दे न दकानां, रातीं कम्म शुरू करी ओड़दे न, शामीं 6 बजे कम्म शुरू करी ओड़दे न, सवेरै जिसलै बेचारे आंदे ते तां खंडर बने दे होंदे न। एह् सरासर गलत ऐ। एह् साढ़ी अज्ज दा निं ऐ, साढ़ी एह् बर्बादी दा कारण जेह्ड़ा ऐ, एह् 5 अगस्त 2019 कोला शुरू होई गेआ हा, जिसलै साढ़े इद्धर जम्मू कश्मीर गी इ'नें तोड़ियै इक यूटी कन्वर्ट कीता हा, साढ़ा जेह्ड़ा विशेष दर्जा हा, उसी खत्म कीता हा। ओह्दे बाद ही साढ़े उप्पर माड़े दिन आई गे हे। जम्मू कश्मीर ओह्दे बाद इक माड़े दिन आने शुरू होई दे न। कॉलोनी बनी गेदा इक दिल्ली सरकार एह् दी। जम्मू कश्मीर गी इ'नें इक प्रैक्टिकल बनाई ओड़े दा ऐ कि जेह्ड़ा बी कोई प्रैक्टिकल करना, ओह् जम्मू कश्मीर उप्पर करो पैह्लें आइयै, कि जम्मू कश्मीर इक इ'नें बनाई ओड़ी दी लैबार्टरी। लैबार्टरी होंदी ना, जित्थै जंदे लोक प्रैक्टिकल करदे, एह् ओह् बनाई ओड़ी दी ऐ। एह् लोक बेचारे सदियें दे इत्थै र'वा दे न। अच्छा, केह् चांह्दे ओ तुस? अस एह् चाह्न्ने कि इ'नें लोकां दी जेह्ड़ी जायज़ मंग ऐ, ओह् मन्नी जाए, प्रशासन इ'नें दबाने दी कोशश नेईं करै, इं'दे पर दाड़े नेईं मारन, क्योंकि एह् लोकतांत्रिक देश ऐ। इ'नें लोकां गी अपना पूरा हक्क ऐ अपनी आवाज़ रक्खने दा। एह् मालक लोक न, अज्ज दे मालक निं हैन, 50-50 साल पराने मालक न। कोई बेचारा 500 साल। कोई बेचारा इत्थै अपनी जमा पूंजी सारी लाइयै कुसै ने प्लाट खरीदे दा, ओह्दा प्लाट बी तुस अद्धे-अद्धे रेटा लेई जा दे ओ। इ'नें दस्सो ते स्हेई, कारण केह् ऐ, कंडीशन केह् ऐ, केह् मुआवजा ऐ, केह्, इं'दे नै गल्लबात ते करो आइयै। तुस जबरदस्ती करी जा दे ओ, हर बंदे नै जबरदस्ती करी जा दे ओ। जबरदस्ती जेह्ड़ी ऐ जम्मू कश्मीर च बर्दाश्त नेईं होनी ऐ। अगर तुस ज्यादा जबरदस्ती करगे ते पूरा छंड ओड़ेआ के आस्सै पास्सै दे जिन्ने बी ग्रां न, जिन्नी बी पंचैत, सारियां एकत्रित कट्ठी होङन, जेह्दी सारी जिम्मेवारी जेह्ड़ी केंद्र सरकार दी होग। बाकी जेह्ड़े लोक न जिंदे मसले न जमीना लेइयै, उ'नेंगी केह् सनेहा थुआढ़ा? सनेहा सारा इ'यै कि इत्थै इक मंच पर आइयै। अज्ज जेह्ड़े चार बंदे जेह्ड़े बैठे न, कल्ले चार बंदे दी परेशानी निं ऐ, एह् आने आह्ले दिनां च हजारां बंदे दी परेशानी बननी ऐ। इस परेशानी गी बधाने कोला बेहतर ऐ सारे इक मंच पर आन, सारे कट्ठे होन, सारे कट्ठे होइयै इक मंच पर बैठङन। प्रशासन आपूं थुआढ़े कोल आग। जिन्ने तगर तुस इकजुट निं होगे, उन्ने तगर थुआढ़ा कुछ निं बनी सकदा। अच्छा, एह् हे इत्थै दीपक रैना होर, जि'नें आखेआ कि भला एह् इत्थै लोकें गी कट्ठे होइयै ते एह् इं'दा गै साथ देना चाहिदा। और जेह्ड़ी इत्थूं दी सरकार ऐ, एह् उसलै खत्म होई गेआ साढ़ा जम्मू कश्मीर दा सारा सिलसिला, जिसलै इत्थै 370 दफा त्रोड़ी ही। में इक बारी फिर थुहानू अपने चैनल और दे माध्यम कन्नै एह् इक बारी दोबारा थुहानू एह् सनाना चाह्न्नां, इस प्रशासन गी चेताया जन्ना कि एह् जेह्ड़ा प्रोजेक्ट पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ, क्योंकि इत्थै हाली तक कुसै ने निं सनाया कि पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट ऐ, ना इ'नें कुतै बोर्ड लाए दा। एह्दा बोर्ड लाना चाहिदा, एह्दा जिस एरिये च कम्म चलदा ओह्दा एस्टीमेट लाना चाहिदा, और लोकें गी कैंप करियै लोकें दी कंसैंट होने दे बगैर एह् कम्म शुरू करी दित्ते, जेह्दे च साढ़ा जिला प्रशासन और यूटी प्रशासन बी पूरा पूरा इं'दे इलीगल कम्म च साथ देआ दा। में आखगा इलीगल कम्म, क्योंकि इ'नें जेह्ड़े मापदंड न पब्लिक प्राइवेट प्रोजेक्ट दे, इक बी पूरा निं कीते दा। जिन्ने तक ओह् पूरे निं होंदे ते इत्थै रोड कड्ढना अवैध ऐ, में इसी अवैध आखगा। ते गुलिस्तान न्यूज़ च जेह्ड़ी एह् रिपोर्ट तुस दिक्खी ऐ, में एह्दा पल पल दी जानकारी थुहानू अग्गें बी दिंदे रौह्गा। ते दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी। देओ मिगी इजाजत।